पुत्र बिहुने जे पिता वासुदेव साजी झुरी झुरी मर जाए तते देली आशीर्वाद पूरे टेको तते लागू मो आयुष रखी पूरे जस चली जा रे चली जा पिंड कुल प्रदीप तोर मंगल कामना करे बाप तोर मंगल कामना करे बाप देवकी कोड़रू जन्मी यशोदा कोड़ाकू कान्हू जेबे चली जाए पुत्र बिहुने जे पिता वासुदेव साजी झुरी झुरी मर कोड़रू जन्मी यशोदा कोड़ाकू कान्हू जेबे चली जाए पुत्र बिहुने जे पिता वासुदेव साजी झुरी झुरी मर जाए देवी आशीर्वाद रखी फूले लागू मो आयुष रखी पूरे जस चली जा रे चली जा रे चली जा रे मृत पिंड कुल प्रदीप तोर मंगल कामना करे बाप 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 राणीमा मौसा ए मो छातीर कलिजाटा को आपण हाथ को टिकी देछि राणीमा मो पुओ को केबे दुख कष्ट जंत्रणा देबेनी राणीमा ना मौसा ना आपण वासुदेव साजी मो हस्ते थई देछन जेतेबेले निश्चय मु यशोदा साजी कहला शिशु को निज पुत्र भली लालन पालन करी मौसा केबे हेले दुख कष्ट बाधा देबिनी मौसा आज दिन से आम पुत्र मौसा ताकू केबे मध्य दुख जंत्रणा बाधा विघ्न छुईबाकू दबुनी मौसा केबे मध्य छुईबाकू दबुनी आपण निश्चिंत रुहंतु मौसा निश्चिंत रुहंतु आज मु बहुत खुशी महाराज मौसा खुशी रे निश्वास सुनी मौसा खुशी रे मरी तो पारी ना मौसा आपण एमिति कथा सुंदर धरंतु मौसा ताहले मते जीवा पहि दियंतो महाराज मौसा मते जीवा पहि दियंतो राणी मां मौसा गला बेले गोटाए कथा महाराज
ଆପଣ ଭୁଲି ଯିବେନି ମଉସା ବେଳେ ବେଳେ ଦେଖା କରିବାକୁ ଆସିବେ ହଁ ମଉସା। ମହାରାଜ ମଉସା ଏଇ ପିଣ୍ଡରେ ଯଦି ପରାଣ ଥିବ ମଉସା ହଁ ମହାରାଜ ଏଇ ପିଣ୍ଡରେ ଯଦି ପ୍ରାଣଟା ଥିବ ଆଉ ଏ ଦେହରେ ଯଦି ନିଶ୍ୱାସ ଚଳ ପ୍ରଚଳନ ହେଉଥିବ ମଉସା ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବି ମହାରାଜ ନିଶ୍ଚୟ ଆସିବି। ହଁ ମଉସା ଆଉ ମୁଁ ଯଦି କାଳେ ମରିଯାଏ ମଉସା ତାହେଲେ ସେ ଉପରେ ଥାଇ ତାର ମଙ୍ଗଳ କାମନା କରିବେ ମହାରାଜ ମଉସା ତାର ମଙ୍ଗଳ କାମନା କରିବେ। ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ମହାରାଜ ହଁ ମଉସା ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଚୂଡ଼ାମଣି ମହାମନ୍ତ୍ରୀ ଚୂଡ଼ାମଣି ମହାମନ୍ତ୍ରୀ ଚୂଡ଼ାମଣି ଆଜ୍ଞା ରାଜେଶ୍ୱର। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଚୂଡ଼ାମଣି ଏଇ ବୃଦ୍ଧ ମଉସାଟାକୁ ଆମ ରାଜ୍ୟ ମହଲର ସିଂହ ଦୁଆର ଠାରେ ସହ ସମ୍ମାନେ ଛାଡ଼ି ଆସ ମହାମନ୍ତ୍ରୀ ସହ ସମ୍ମାନେ ଛାଡ଼ି ଆସ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ରାଜେଶ୍ୱର। ହଁ ଚୂଡ଼ାମଣି ଚାଲନ୍ତୁ ମଉସା। हे ठाकुरे ये देखु देखु कौन ହେଇଗଲା ଠାକୁରେ କଣ ହେଇଗଲା ମଉସା ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଛାଡ଼ି ସେ ଆର ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ। ମଉସା କହୁଥିଲେ ସେ ଶ୍ୱାସ ରୋଗୀ ଥିଲେ ହେଲେ ଏ ବୃଦ୍ଧ ମଉସାଟାକୁ ଆର ପାରିକୁ ନେଇଗଲ ନା ଠାକୁରେ ପୁତ୍ର ଠାରୁ ତାକୁ ଦୂରେଇ ନେଇଗଲ କାହିଁକି ଠାକୁରେ କାହିଁକି এই পুণ্য সংসারে কোণ এই বৃদ্ধ মৌসার পাপর ঘর তলি ଥିଲେ এই আমি কোণ সবু পাপী মଣିষ না ঠাকুরে না আপনার টিকিয়ে খুশি তো মাগিলে সেই খুশি বদলরে আপন দুঃখ দেই গলে ঠাকুরে আপন দুঃখ দেই গলে सुख खोजु खोजु बुढ़ी जाए बेला आशार सकाल मुहर पखाल जीवन पथरे जातनार डाल परम पुरी भाग्य दिए बंची ठाई मरे मरी मरी बंची बंची ठाई मरे मरी मरी बंची ठिकना हजे निजर पुण्य संसार रे पापर घर पुण्य संसार रे पापर घर पुण्य संसार रे पापर घर किए पर किए निजर महामंत्री चूड़ामणि एथर आस महामंत्री এই বৃদ্ধ মৌসার মূর্ত দেহକୁ সহ সম্মানে ঘেনি যা সেই মশাণী ভূমিକୁ রাজনীতি রীতি হিসাবে সব সংস্কার করিবা মহামন্ত্রী সব সংস্কার করিবা पुण्य संसार